हेगेरिया पर से निरखा हल किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान आगे पीछे दोनों तोर सामान। Present by You Love Digital Recording Studio Wazirgarh। निहुर निहुर के रोपनी कोइनी धनवा के खेत में लटकल हालौ दोनों तोर सामान। निहुर निहुर के रोपनी कोइनी धनवा के खेत में लटकल हालौ दोनों तोर सामान। हेगेरिया पर से निरखा हालौ किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। निहुर निहुर के रोपनी कोइनी धनवा के खेत में लटकल हलो दोनों तोर सामान। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। आगे पीछे दोनों तोर सामान। मंगुरा नवादा आगे पीछे दोनों तोर सामान। हेगे चल गेली तू बिना बनल ओढ़ानिया सेटिंग हालौ तोरो बारिया। हेगे चल गेली बिना बनल तू ओढ़ानिया सेटिंग हालौ तोरो बारिया। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हेगे चल गेली बिना बनल तू ओढ़ानिया सेटिंग हालौ तोरो बारिया। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। आगे पीछे दोनों तोर सामान। आगे पीछे दोनों तोर सामान। मंगुरा नवादा आगे पीछे दोनों तोर सामान। हेगे चलवत हालौ ट्रैक्टर टुन टुन देखल कौ सब चलिया देखवत हनही आपन तू सामान। हेगे जोतत हालौ हार टुन टुन देखल कौ सब चलिया देखवत हनही आपन तू सामान। हेगेरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा